थारी सावड़ी सूरत लंबा केस रे केसरिया बालम, आवो पधारो गोरी रे देस वो हजारी गुलरा। कई बात है छोरिया, घणो खुश हो रियो तू, गाना वाना गा रियो, कई होयो? हाँ यार भाई यार, मारा काका के छोरी हुई जो कल अस्पताल में से गांव में लागा होना। ये स्वागत में मन के गानो वानो गांगा यार। वाह यार, मतलब बड़ो भाई बन गयो तू है, पार्टी वार्टी देगा न देगा? देगा क्यों नहीं देगा यार, अबार सूरज पूजांगा नी नानी का आपने, जो दाल बाटी लड्डू ने सब बनाऊंगा, आ जाजो सब। हाँ, हाँ, वा तो देगा तू, मिठाई तो खिला दे अबार। अबार जो कल लाऊंगा नानी है, जो कल ही खिलाऊंगा। काय की मिठाया बांट रहे थे? कई नी, आपणे चौरिया का काका जी के छोरी भी कल जो मिठाई विठाई बांटवा की कह रहे तो। हाँ तो लाओ नी मिठाई, कटे, कटे, ला रे ला चौरिया ला। अरे, अरे, ढप तो सही, अबार थोड़ी बांट रहे हूँ, कल लागा होने जो कल बांटूंगा। नानी का सूरज पूजेगा उन दन पार्टी भी आपणे कई दाल न बाटी न लड्डू न आ जाजे भेरू जी का मंदिर ने, का रे चौरिया? हाँ, हाँ, या भी केबा की बात है कि यार। मो नी बुला रहे थे, कई बात है? कसी बात कर दी थाने भी यार, तो कसा भूल सका मैं, आ जाजे भेरू जी का मंदिर में। और सुना कई हाल चाल? अरे एक तो कोलगेट मंजन वाला ने परेशान कर मेल्यो यार, सुबह से गांव में आया भी जो अटी बटी जा मेलो जी बेजो खा रही है। कई कह रहे हो यार, मन तो दिखे ही नहीं, कहाँ आया? हाँ यार, अटी तो आया ही नहीं। जैसा कि आप लोग देख रहे हैं, यहाँ कुछ लोग बैठे हुए हैं, तो चलो इनसे भी बात कर लेते हैं। लो, ये आ गया भेजो चांडबा। हेलो गाइस, कैसे हैं आप सब लोग? ओ, कई हाल चाल? मैं तो मस्त है, थे सुनाओ, थे कई लेबा आया? फ्रेंड्स, जैसा कि आप लोग जानते हैं, हम कोलगेट की तरफ से आए हैं, तो आपके दांत देखकर मुझे लगता है एकदम चमचमाते हुए दांत हैं आप लोगों के, तो आप जरूर कोलगेट का ही इस्तेमाल करते हैं। कसई कोलगेट वोलगेट को इस्तेमाल नहीं करा मैं, मैं तो राखोड़ा से दांत मान्या। चलिए कोई बात नहीं, नहीं करते हैं तो आप शुरू कर दीजिए, मैं आपको यही यहाँ समझाने आई हूँ। अब आप लोगों को कोलगेट में नमक और नींबू के साथ साथ लौंग और पुदीना के तत्व भी मिल जाते हैं, जो आपके दांत को बहुत ही अच्छी तरीके से साफ करके स्वस्थ मसूड़े आपको देते हैं। अच्छा। देखो मारी बात सुनो, थाने अणमें नमक, नींबू, लौंग तो मिलाई दियो। अब थे अणमें नी थोड़ी काली मरचा और थोड़ी दालचीनी नी भी मिला दो, जो अपने बघार में भी काम में ले लांगा। अरे नहीं, नहीं, ये सब चीजें हम इसमें नहीं मिला सकते। जो चीजें आपके दांतों को साफ स्वच्छ रखती हैं, वही चीजें हमने इसमें मिलाई हैं। तो फिर राखोड़ो भी मिलाओ, और राखोड़ो तो मिलायो नी थाने, राखोड़ा से तो एक नंबर दांत साफ हो गए। अरे हाँ यार, राखोड़ो ने लीमड़ा की दतून नी तो मिलाई नी थाने अणमें। तो गाइस, मुझे लगता है मुझे चलना चाहिए, बहुत देर हो गई नहीं? या सबको भेजो चाट रही थी, अपना नहीं को भेजो चाट लियो, भाग। 12 बज गई। अबे थे सब कोई देख रहा सु है, राखोड़ा ती दांत मांजो न फटाफट चैनल सब्सक्राइब करो।